ॐ श्रीगणेशाय नमः अथो श्रीबृहस्पतिकवचम् अस्तु श्रीबृहस्पतिकवचमहामन्त्रशो ईश्वरऋषिः अनुष्ठुच्छन्दाः बृहस्पतिर्देवता गङ्गीजं श्रीं शक्तिः क्लीं कीलकम् प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियगाहा अभीष्ठो फलदं देवं सर्वज्ञं शूरपूजितम् अक्षोमलाधरं शांतं प्रणमामि बृहस्पतिम् बृहस्पति शिरो पातु ललाटं पातु मे गुरुः कर्णौ शूरो गुरुः पातु नेत्रे मे अभीष्टदायकाः जीवं पातु सुराचार्य नाशं मे वेदपारगाः मुखं मे पातु सर्वज्ञ कण्ठं मे दिवता गुरुः भूजाभङ्गीरसः पातु करौ पातु शुभप्रदाः स्तनौ मे पातु वागीश कुक्षिं मे शुभलक्षणाः नाभिं देवो गुरुः पातु मध्यम् पातु सुखःप्रदः कटिम् पातु जगद्वन्द्य उरु मे पातु वाग्पतीः जानूजङ्घेशुराचार्य पादौ विश्वात्मकः सदा अन्यानि यानि चङ्गानि रक्षन्मे सर्वत गुरुः इत्येतत्कवचं दिव्यम् त्रिसन्ध्यं यः पठिन्नराः सर्वान् कामान् वाप्नोति विजयी भवेत् इति श्रीब्रह्मय्यामूलतन्त्रे विरोचितो श्रीबृहस्पतिकवचं सम्पूर्णम् ॐ श्रीगणेशाय नमः अथो श्रीबृहस्पतिकवचम् अस्यो श्रीबृहस्पतीकवचमहामन्त्रशो ईश्वरऋषीः अनुष्ठुच्छन्दाः बृहस्पतिर्देवता गङ्गीजं श्रीं शक्तिः क्लीं कीलकं बृहस्पतिप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियगाः अभीष्ठो फलदं देवम् सर्वज्ञं शूरपूजितम् अक्षोमलाधरं शान्तं प्रणमामि बृहस्पतिम् बृहस्पतिः शिरो पातु ललाटं पातु मे गुरुः कर्णौ शुरो गुरुः पातु नेत्रे मेऽविष्टदायकाः जीवं पातु सुराचार्य नाशं मे वेदपारगाः मुखं मे पातु सर्वज्ञ कण्ठं मे देवता गुरुः भूजाभङ्गीरसः पातु करौ पातु शुभप्रदाः स्तनौ मे पातु वागीश कुक्षिं मे शुभलक्षणाः नाभिं देवो गुरुः पातु मध्यं पातु सुखप्रदाः कटिं पातु जगद्बन्द्य उरु मे पातु वाग्पतीः जानुजङ्घे शुराचार्य पादो विश्वात्मकः सदा अन्यानि यानि चङ्गानि रक्षन्मे सर्वतः गुरुः कवचम् दिव्यं त्रिसन्ध्यं यः पठिन्नराः सर्वान् कामान्वाप्नोति सर्वत्र भवेत् इति श्रीब्रह्मय्यामलतन्त्रे विरोचितो श्रीबृहस्पतिकवचं सम्पूर्णम् ॐ श्रीगणेशाय नमः अथो श्रीबृहस्पतिकवचम् अस्तु श्रीबृहस्पतिकवचो ईश्वर ऋषिः अनुष्ठूच्छन्दाः बृहस्पतिर्देवता गङ्गीजं श्रीं शक्तिः क्लीं कीलकं बृहस्पतिप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियगाः फलदं देवं सर्वज्ञं अक्षो मलाधरं शान्तं प्रणमामि बृहस्पतिम् बृहस्पतिः शिरो पातु ललाटं पातु मे गुरुः कर्णौ शुरो गुरुः पातु नेत्रे मेऽभीष्टदायकाः जिह्वां पातु सुराचार्य नाशं मे वेदपारगाः मुखं मे पातु सर्वज्ञ कण्ठं मे दिवता गुरुः भूजाभङ्गीरसः पातु करौ पातु शुभप्रदः स्तनौ मे पातु वागीश कुक्षिम्मे मे शुभलक्षणाः नाभिम् देवो गुरुः पातु मध्यम् पातु सुखःप्रदः कटिम् पातु जगद्वन्द्य उरु मे पातु वाग्पतीः जानूजङ्घेशुराचार्य पादौ विश्वात्मकः सदा अन्यानि यानि चङ्गानि रक्ष्यन्मे सर्वतः गुरुः इत्येतत् कवचम् दिव्यम् त्रिसन्ध्यम् यः पठिन्नराः सर्वान् सर्वत्र विजयी भवेत् इति श्रीब्रह्मयामुलतन्त्रे विरोचितो श्रीबृहस्पतिकवचं सम्पूर्णम् প্রিয় দর্শক বন্ধু ভগবান বৃহস্পতি হলেন দেবতাদের গুরু তাই তাকে দেব গুরু বলা হয় তিনি সৌরজগতের আকার ও প্রভাবের দিক থেকে সবচেয়ে বড় গ্রহ সকল মানুষের জন্মকুণ্ডলিতে এই গ্রহের প্রভাব অতি গভীর তাই দেবগুরু বৃহস্পতিকে তুষ্ট করতে পারলে জীবনের সর্বক্ষেত্রে সফলতা লাভ সম্ভব তাই এই বৃহস্পতি কবচ মন্ত্র নিত্য পাঠে বা শ্রবণ করলে যে কোনো ব্যক্তির আকাঙ্ক্ষাগুলো বা স্বপ্নগুলো বা মনের আশাগুলো পূরণ করতে এবং জীবনের প্রতিটি ক্ষেত্রে সুখ এবং সাফল্য অর্জন করতে সহায়তা করতে পারে বিশেষ করে উচ্চশিক্ষায় সফলতা লাভের জন্য এই কবচ মন্ত্র নিত্য পাঠ করুন বা শ্রবণ করুন চাকুরি প্রাপ্তির জন্য এই কবচ মন্ত্র নিত্য পাঠ করলে দ্রুত সফলতা আসে চাকুরি ক্ষেত্রে উন্নতি বা প্রমোশনের জন্য এই দিব্য মন্ত্র নিত্য জপ করুন বা পাঠ করুন যাদের বিবাহ হচ্ছে না তাদের জন্য এই কবচ মন্ত্র নিত্য পাঠে খুব দ্রুত সফলতা আসে যারা ব্যবসা ক্ষেত্রে উন্নতি করতে পারছেন না অর্থনৈতিক সংকট বা দারিদ্রতায় ভুগছেন তারাও এই দেবগুরু বৃহস্পতির এই বিশেষ দিব্য কবচ মন্ত্র নিত্য পাঠ করুন বা শ্রবণ করুন দেখবেন জীবনের প্রতিটি ক্ষেত্রে আপনাদেরকে সফলতা এনে দিতে সহায়তা করবে এই দিব্য মন্ত্র